हेलो जी, राम राम जी। कैसे हो आप सब? आशा करती हूँ कि आप सब अच्छे होंगे। तो जी, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। और आज है 1 अक्टूबर और दिन बुधवार। सुबह सुबह का टाइम है, सवेर के 9 बज रहे इस टाइम। और नीचे का काम मैंने कर लिया, रोटी राटी खा का, बर्तन साफ कर का, नीचे का काम निमेड़ का, और मैं ऊपर आई थी दूध तत्ता धरण। और रसोई में बहुत बुरा हाल हो रहा था, तो कई दिन में आई ना, दूध भी तत्ता कई दिन हो गए धरे। पहले तो 3-4 दिन वहाँ वृंदावन लग गए, वृंदावन के चले गए थे। फिर वहाँ ते आने के बाद भी 2-3 दिन हो गए नीचे आई, बस नू ही धर रही थी। धर रही क्या थी, माले तत्ता नहीं धर रही थी उस तरह, बस गरम कर का नू ही जामण लगा रही थी, क्योंकि 2-3 दिन हो गए तबीयत ठीक नहीं थी। तो आज आई कम से कम 5-6 दिन बाद ऊपर दूध तत्ता धरण। तो पहला करूँगी रसोई की सफाई, फिर धरूँगी। बंद रहा ना जे ना वहाँ ऊपर तो बहुत गर्दा चढ़ जा। एक तो यहाँ आंधी ऐसी चलदी रहा आजकल। तो पहला स्लेब साफ कर दी मैंने सारी, और इब झाड़ू लगा दूँगी रसोई में। नू तो जमी फिरने का मन ही नहीं कर रहा था, और जमी आंधी में ना गर्दा चढ़ रहा था। तो मंजा मुंजा बाहर काढ़ का, गोस्यां का कट्टा भी बाहर काढ़ दिया, मंजा भी और पंखा भी। तो इब झाड़ू ला दूँगी। तो ये अंदर झाड़ू मैंने लगा दिया और इब बाहर ते भी समर दूँगी। कई दिन हो गए बाहर ते भी छत साफ करें। और जब चीज़ यूज़ नहीं होंदी ना, तो आजकल ये जीरियाँ कट रही ना, जिस तरह बरीक बरीक मकड़ियाँ आवां, जहाँ देखा ना, जिस चीज़ का हाथ नहीं लगता, तो जाले ले लिया सारी जगह। इस पर मंजे पर भी कितने जाले ले रखे थे ये बरीक बरीक मकड़ियाँ ना, क्योंकि कई दिन हो गए डाया नहीं ना ये मंजा। तो ऊपर यहाँ भी झाड़ू ला दूँगी, सफाई कर दूँगी सारी, गर्दा चढ़ रहा है जमी। बोने फिरूँ ना फिर मैं, फिर इतना गर्दा चढ़ रहा हुआ, फिर बोने फिरने का मन नहीं करता। और बोनी कहा हमारे यहाँ नंगे पाँव ना, जिस तरह नंगे पैर फिरा ना, कदी आप लोग समझो ना तो उसने बोनी फिरना कहा। तो झाड़ू लाकर सारा और ये मैंने जीणा ला दिया दूध तत्ता धरने वास्ता। और ये दूध तत्ता धर दूँगी अपने इसमें, जैसे गाय का दूध था वो भी पै दिया मैंने, और ये बाल्टी में भैंस का दूध था, यो भी छान दूँगी और पा का धर दूँगी दूध तत्ता। तो दूध तत्ता धर का और फिर मैं आई थी नीचे, मैंने देख्या ना धूप आ रही थी बल्लू पा और इस पर बंसी पा, तो इन्हें बांध दूँगी छो मा। वो तो पानी की बाल्टियाँ धर रखी थी इनके आगा, पर फिर भी ना चबच्चे में पीना था। देखो दोनों उरा आए भाजे। बल्लू ने तो पिया नहीं, ये तो ना इसने बंसी ना, ये तो रीस में आया था इसके। दोनों के आगा पानी की बाल्टियाँ धरी थी देख, तो उसकी रीस में आया था ना भी वो आ रहा पीण, पर बल्लू ने पिया। ये भी ना दोनों ने छो मा बांध दूँगी। और भैंस ना जमी ज़्यादा सन रही थी गोबर मा, बहुत ज़्यादा बुरी हालत हो रही थी उसकी। धोरे ने भी लिकड़ा जा रहा था, पूंजड़ी भी जमी पूरी गोबर मा दसा रखी थी। टांगा भी तो इसने भी नला दूँगी, क्योंकि फिर जे ईब नहीं नला नहीं तो गिल्ला गोबर। देखो इसके नीचे गोबर नहीं पड़ा, इसके मैं बैठी थी यो गोबर के, तो इस करके पूरी दस रही जमी। दूर ते नी दिख रही आप सबने वीडियो में, पर इस टाइम इसकी पूंछड़ी भी और टांगा टूंगा जमी सन रही थी, तो इसने भी नला का जाऊँगी। और सवेरी नलाई थी ना यो, सवेरी नलावा है ना डेली सारियां ना, तो इस करका बाकी तो सारी, आगे ते तो सारी साफ है, बस पीछे ते ही सारी दस रही। और जे इब नहीं नलाऊंगी फिर ये सूख जाएगी और फिर धार काढ़ देना, मुश्किल होगा फिर गोबर जड़ा दूध में, इस करका इब गिल्ली सेली नलाई जाएगी, भी नला जूंगी। तो जी म्हैस नै नला का आका फिर मैंने यो दही जमा रखी थी, तो फिर यो ग्राइंड करी। 2 दिन हो गए बस इस तरी कर रही थी इसके गेलो, ग्राइंडर गेलो। आज धरा तत्ता ऊपर। मेरे लस्सी बढ़िया नहीं लगती है फिर सफ़ेद सफ़ेद सी, जब तक आरे में नहीं धर दे ना, जब तक अच्छी नहीं लगती। ना मक्खन बढ़िया लगता यो इस तरह जामण दे का बनावा नहीं, और ना यो लस्सी बढ़िया लगती। और फिर उसके बाद मैंने अपनी वीडियो का काम करया, वीडियो व्लॉग भेजा आप सब तक। और इब बज रहे 4 शाम के, और मैं लगी तैयारी करन दाल बनाने की, क्योंकि फिर मन्नै और बाकी के काम है, आज सांझी भी तारनी है और बाड़े में जाना पानी देन सब्जियां में। उस दिन रह गया था, कल दे कर नहीं आया गया पूरा, आधी रह गई थी, तो पानी दे के आना। फिर इस करका महा दाल बना जूं, रोटी रह जाएंगी बनानी। और ये शकरकंदी ल्या रखी थी, इन्हें भी उबालूंगी भी। शकरकंदी ना आप सबने पता ही है, दो तरीके से बनाई जा, एक तो आग में भून का और एक उबाल का। तो ये चूल्हे में आग तो बाली नहीं है, ऊँ तो आग में भून लेंदी मैं, जो चूल्हे में बाली होंदी, फिर दाल गैस पे ही बना के जाऊँगी ना, तो बस मैंने गैस पे ही उबलनी रख दी हो। और दाल बनाऊँगी आज मूंगी की, वो बिना छिलके आली, जो शान ना पसंद आ। उन्हें तो कदी पूछूँ, ले या तो बस दाल चावल या फिर रोटी के लो या मूंगी की दाल। तो इसमें बस सिंपल सा तेल में जीरा पाका, हींग पाका और टमाटर, हरी मिर्च भून का और दाल पा दूँगी। जल्दी भी बन जायो, जल्दी हो ना तो बस 10 मिनट में बन के तैयार हो जा। छिलका नहीं होंदा ना इस पर, बिना छिलके की हुआ तो जमी 10 मिनट में गल जा। तो दाल पाका इसमें अपना रूटीन के मसाले वही, हल्दी, नमक, धनिया पाउडर, गरम मसाला ख़त्म हो रहा मेरा, ल्या रखे हैं सारे खड़े मसाले, बस पीसना धूप दिखा का। और परली साइड शकरकंदी भी उबल गई मेरी, जल्दी गल जा शकरकंदी भी, इतना टाइम नहीं लगता। तो नमक हल्दी पै दिया, धनिया पाउडर पै दूंगी। और शकरकंदी उबल गई मेरी, इसमें गुड़ गेर दूंगी, दो लेपड़ी गुड़ की गेर दी। वेस्ट नहीं जांदा यो पानी, घर में डांगर है ना, तो उबाल का इसना अपना जो सा यो पानी होगा इसका गुड़ का, वो डांगरा की उसमें बांडी में पड़ जाएगा। और ढक का मैं दाल पर चली गई थी, इतना आकर देखा यो इसमें उबाल आया, लिकड़ गया पानी और दाल भी बनकर तैयार होगी। देखो 10 मिनट में बनकर तैयार हो जा बस। इतना ढक का बस परले कमरे में गई थी, इतने में बनकर तैयार होगी। तो गैस ना कर दूंगी बंद। और शकरकंदी भी मैंने चेक कर ली थी, यह भी गल गई थी, तो यह भी गैस बंद कर दी मैंने। और इब बज गए 5:30, इतना मैंने दाल बनाई, शकरकंदी उबाली, अपना 5:30 का टाइम हो गया। बर्तन बुर्तन साफ़ करे थे चाह के, दाल बना का, शकरकंदी उबाल का, फिर चाह के बर्तन साफ़ करे थे, सिंक भरे पड़ी थी। तो फिर इब 5:30 बज गए, इब आई मैं ऊपर। और आज नौमी है ना, तो नौमी आले दिन तारी जाए सांझी माता। और फिर इन्हें तारूंगी पहला, फिर इन्हें छोड़ के आऊंगी। दशहरे ते एक दिन पहला उतरा यो, और फिर अगले दिन इसका भाई आवा दशहरे आले दिन। तो सांझी माता मैंने तार ली और इसने इब पॉलीथीन में पा का ले जाऊंगी, छोड़ आऊंगी। और जौ इब का देखो जामे नहीं है ढंग से। सांझी माता के आगे तो जाम भी रहे थोड़े बहुते, और इसमें तो जम ही नहीं जामे उरले में, क्योंकि पता क्या होया, मिट्टी में ना कीड़ियां ना घर बना लिया, इनमें कीड़ियां होगी नहीं सारी, तो उसकी वजह से फिर ये जामे नहीं। हूँ तो सांझी माता के आगे आले सारे सांझी माता के गेलो ही जामा, फिर इब कहीं इसमें उरले में जामे ही नहीं, फिर मन्ने थोड़े से पाड़ का ले लिए अपना, बाकी छोड़ दिए। और ये दोख भी तो मारनी ना कल्ला। अरे इस पै कांध पे ना गोबर लीप दूंगी, जहाँ सांझी माता लगा रखी थी ना, उतने उतने हिस्से में गोबर लीप दूंगी, क्योंकि इस पर कल ना सांझी का बाई बनेगा। और आज तो बुधवार आ और कल ना वीरवार आ, तो वीरवार ना तो कांध पे गोबर नहीं चढ़ाई करदे ना, तो इस करका आज ही लीप का छोड़ दूंगी। दिन देखना पड़ा, अगर दिन सही हो ना फिर तो अगले दिन ही लीप लिया। ये जिस तरह कल ना वीरवार आ, तो वीरवार ना चढ़ाई करदे हैं, तो आज ही लीप दूंगी इस पर गोबर यो बुधवार ना। तो इसी चीज़ का ध्यान रखना पड़ा, दिन का विचार करना पड़ा। तो गोबर लीप का और हाथ धो का मैं सोचा सांझी माता ने छोड़ के आने ते पहला ये दूध भी पा के धर जूँ इसमा पतीली मा, क्योंकि फिर आके तारू ना जे फिर जामण नहीं लगदा गरम में एकदम। फिर इसने भी पा के धर दूँगी मैं, इतना ठंडा हो जाएगा, क्योंकि मैं सांझी माता ने छोड़ का फिर परी ते परा बाड़े में जाऊँगी, पानी दे के आना ना सब्जियां मा। तो दूध धरगी और इब आगी मैं सांझी माता ने छोड़न। देखो यो जोड़ है हमारे गांव का, जोड़ में ही छोड़न आवा। और भी आ रही थी यहाँ बहुत, लाइन लगी राह लगाई की, सारी आवा ना छोड़न। तो छोड़ दूंगी इस ना सांझी माता ना, ध्यान ते अपना पानी में छोड़ दिया जोड़ के। और फिर मैं उसके बाद चली गई थी बाड़े मा सब्जियां मा पानी देण, कल रह गया था ना। और ये जोड़ देख लो हमारे गांव का कितना बड़ा, ये तो एक आ रहा है, ऐसे ऐसे तो छः सात आ। तो सब्जियां मा पानी दे का 6:30 हो गए थे मन्ना वहीं बाड़े में ही। 5:30 तो सांझी उतारण लग रही थी, फिर उन्हें छोड़ का आई, उसके बाद पानी देण गई। तीन चार रड़ियाँ सी रह रही थी पानी देने की, तो इतने मा 6:30 हो गए थे मैं आई बाड़े में ते। फिर आका आटा आटा गुन्या, दाल तो बनी रही, अपना रोटी बनानी है, तो रोटी भी मैंने बना ली। तो जी रोटी राटी बना का और ये भी शकरकंदी भी छील लूँगी। बनाई तो टाइम ते थी, पर बस कोई खाने वाला नहीं था, तो फिर ये भी छील का अपना ये भी चाट बना दूँगी इसकी। तो पहले इन्हें छील लूँगी और फिर काट का चाट मसाला गेर का इसमें, तो हो जाएगी चाट तैयार अपनी। दोनों तरीके ते ही टेस्टी लगा यो, चाहे भून का बना लो आग मा और चाहे अपना उबाल का बना लो, इस तरह सेम ही टेस्ट आवा। चाट मसाला गेर का बहुत टेस्टी लगा। तो जी खाना तैयार हो गया। देखो चाट भी बनकर तैयार होगी और दाल भी बन गई। दाल में घी पा दिया, दाल तो बनी रही है टाइम ते। अपना रोटी रख दूंगी, तो थाली लगा दूंगी भोग की। तो जी हो गया आपकी थाली तैयार। देखो खाने सब्जी बना दी, 6 बजे की हो, मका ले आगा खा लेगा, काम पर जा रहा था। और ईब खावांगे रोटी है ना, तो पहले भोग ला दो, फिर खावांगे। तो जी यही था आज के व्लॉग में। कैसा लगे आप सबको आज का व्लॉग, कमेंट करके जरूर बताइए। अच्छा लगे हो तो लाइक करिए, जो भी चैनल पर नए हैं चैनल में सब्सक्राइब करिए। मिलते हैं एक और नए व्लॉग में, तब तक के लिए स्वस्थ रहें, मस्त रहें, अपना और अपनों का ख्याल रखें। राम राम।